तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज शनिवार है और शनिवार के मोर छुट्टी हवय। तो ये दे चारू बेटी, मैं सुबह उठ गए हन। ये देखा का खात हे सुबह सुबह, देखा थे मुँह ला। और एकर मम्मी आज शनिवार है ना, तो मोर लिए स्पेशल का का नाश्ता बनात हवय। बहुत देर ले बोलत हे, त आज वो समय निकलिस हे, मैं घर में हवं त। ये देखा का बनात, चल पूछथन, का बनात हस प्रिया? झींगा भजिया अउ आलू भजिया। ये ह बनात हे मोर बर, ये दे भजिया रेडी हो चुके हे, ये दे आलू भजिया बस बनात हे। ये दे मस्त एक स्मेल देखा दादा रे, ये जलवा है। ये देखा बेटी खाए मगन भजिया खात हवे देखा। चारू देख, आज मम्मी के जिबरात हवे। तो आज अच्छा अच्छा आज नाश्ता मिले, खा के मजा आ जाही। तो आज के मिनी ब्लॉग कैसे लगिस कमेंट करके जरूर बताहू, और चैनल लाइक, शेयर और सब्सक्राइब जरूर कर दो। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़। एक बार देख लो हम दो तीन लोग थे, वो